उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्।
उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं
महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्।
उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्। उग्रं विरामं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वोत्तोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्यं नमाम्यहम्।